सिद्धकुञ्जिकायै स्तोत्रं शिव उवाच श्रुरुदेवी प्रवक्ष्यामि कुञ्जिकायै स्तोत्रमुत्तममयेन मन्त्रप्रभावेन चण्डीजापः शुभो भवेत् न कवचं नर्गिलाय स्तोत्रं कीलिकं न रहस्यकं न सोक्तं नापि ध्यानं च न न्यासो न च वर्चनम् कुञ्जिका पातमात्रेर्दुर्गा पाठफलं लभेतायते गुह्यतरं देवी न देवानामपि दुर्लभम् गोपनीयं प्रयतनेन स्वयोनिरिव पार्वती माररं मोहनं वशम् अष्टम्भनो च चाटिनादिकम् पाठमात्रेरसंसिद्धयेतकुञ्जिका स्तोत्रमुत्तमम् अठमन्त्रः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ ग्लौं हुं क्लीं जुं सः ज्वाल ज्वालय ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे ज्वलहं संलङ्घं फट् स्वाहा इति मन्त्रः नमस्ते रुद्ररूपिण्ये नमस्ते मधुमर्दिने नमः कैटभहारिण्ये नमस्ते महिषार्दिने नमस्ते शुम्भहन्त्रे च निशुम्भासुरधात्रिणे जाग्रतं हि महादेवी जपं सिद्धं कुरुष्व मे ऐङ्कारे श्रेष्ठरूपाये ह्रीङ्कारे प्रतिपालिका क्लीङ्कारे कामरूपिण्ये बीजरूपे नमोऽस्तु ते चामुण्डा चण्डिकाते च ऐकारे वरदायिने वेचे च वयदा नित्यं नमस्ते मन्त्ररूपिणे धां धिं धुं धुर्जटेह पत्नी वं विं वुं वाग्वीरेश्वरे क्रां क्रीं क्रूं कालिका देवी सं सिं सुं मे शुभं कुरु हुं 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 काररूपिण्ये जं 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 जम्भिनादिने ब्रां ब्रीं ब्रूं भैरवे भाद्रे भवान्ये ते नमो नमः अंकं चं टं टं पं यं सं विं दुं ऐं विं हं सं धेजग्रं त्रोटय त्रोटय दीप्तं कुरु कुरु स्वाहा पां पीं पुं पार्वती पूर्वाखां खीं खुं खेचरी तथा सां सिं सुं सप्तशती दिव्या मन्त्रसिद्धिं कुरुष्व मे इदं तु कुञ्जिकायै स्तोत्रं मन्त्रजाग्रतेः तवेय भक्तेनैव दातव्यं गोपितं रक्षे पार्वती यस्तु कुञ्जिकाया देवीन सप्तशतीं पठेता न तस्य जायते सिद्धिररण्यरुदनं तथा इति श्रीरुद्रयामले गौरीतन्त्रे शिवपार्वती संवादे कुञ्जिकायै स्तोत्रं सम्पूर्णम्।